अरे कि गांव के सुखरिया के रहे उ साली देखे में भोला पर बड़की खिलाड़ी। ए जी हाँ तनी कपड़वा साथे धोवा दी तो। मतलब हम ये कुल काम करो तार बाप का नौकर है का? अरे अनहर हुआ लौकत नहीं कि पेट में लइका बा करवा देबो तो घट जइबो ना ये कुल काम ना मेहरारून का लइकन का ना समझ लो तो करे ये कुल काम चुपचाप। अरे दोगला नतिया का बेटा जहिया बियाह कइले तोरा ना बुझाइल। गांव और समाज में तो हाथ में हाथ धके कहत ले कि हर दुख सुख में साथ देम जे न कहबू ओंगा चलेम। आज हरिया नियर पेट निकाल के हमार आ कहत रे कि ना करवाएम। सुनो हम हाथ में हाथ धक के एक हाथी नहीं लेके आई कि मेहरारू वाला काम करब बुझलू। ढेर बोलता रे नाती के बेटा चल जे में जैसे नहीं हर बता दे तनी हम बुझलो। हाँ तो जाए के बाद तो जो साला दिमाग खराब करके रख दिली। हम जाते हैं रामदला घरे कुछ काम बा हमारा। बतावा ए दादा आये भगवान ए काली जी यही खातिर हमार माई बाप कोड़िया पर बियाह क देलन स। पेट में लइका रह गइल हरिया नियर पेट लेके आ सारा काम अकेले करतानी। ए भरत का बुझाइल चल गइल हम दियाला के घरे चल जा आज नैहर हम देखो तनी दोगलू कैसे बना के खा लो। आज हम चल जाम नैहर हम ना रहे में दोगला पर। हम ना जननी कि हमरा साथे ऐसन होई ना त मारो में उनका चूतर पे एक लात मार के भगा दे रहती है बियाह ना कइले रहती। हम जाता नहीं नैहर ओ कहियो ना आए हम वही जा अपना लड़का के पोसे। करम फूट गइल हमार। अब कहियो जीवन में अपना ससुर हम ना आए दुनिया होने के होने चल जाए बाकी हम ना आए। हे घामा में हमार तो हालत खराब बोल ही बा। हमार पेट के लइका रोत होई कहत ये मम्मी घामा में कहाँ जाती हम कैसे कही लइका के कि हम नैहर जातनी। थाक गई हो दादा तनी बैठे हम प्रणाम छठी माई बहुत गजन में पानी हम नैहर जातनी। कहनी कि हमार खेत जोत दे सरवा अभी तक नहीं खेत जोतले सरव भेटा जे किन्ना फाड़ दे। अरे होई कौन मेरा रुआ रुका जात नहीं पूछता है। अरे सोनिया दीदी ती है आ तू रोवत काहे बड़ी? बाबू नैहर जातनी भागल बनी अपना ससुरा से हम काहे बता पेट में लइका बा अब मरद के कहनी है ये जी तनी कपड़ा धोवा दी ना तो कहता कि हम ना करवाए। बतावो हर दुख सुख में मरद अपने मेहरारू के साथ देवेला नु बोल ना देवेला नु हम देवेला नहीं के दे यही सब भागनी है जाता नहीं घर। अच्छा जा दे रो मत अब जो अब घरे जो घाम में मत बैठे ने। हां हम तो नहीं जाई ट्रैक्टर वाला के देखी सरवा हम कभी खेत नहीं खेत जोतले ठीक बा जो यहाँ मत रो। आई बाप रे बाप चला बाबू हमार भूख लागल बा घरे चलल जाई माई दाल भात कहीं बनैलो ही तो खा लेवल जाई। सोनी ए सोनिया सोनी सोनिया ये सोनी पता ना कहाँ चल गई यार।
पता ना कहाँ चल गए यार। अबे तो रहल यहाँ लागत तो साला खिसिया के नैहर ना भाग गेली यार। सोनी हाँ कितना छेरले बारी संधील। अरे हमार मरद में दुनिया के ढील पड़ल बा बुझलू, ओकरे में से पड़ गइल बा। मार त हेरवाएला ना रौरा। हेरवावेला ऐसन दोगला मरद पा हमार माई बा बियाह कर दिलस कि हम ही बुझतानी। पेट में लइका बा लेकिन एगो मरद काम ना करवावेला हमारा संगे कि हई कह दे हऊ कह दे। जीजाजी आओ तनी। दीदिया ए दीदी ए भाभी जीजाजी आओ तर जीजाजी। आवे दो उनका के आज उनका के बताओ तनी। आज उनकर कल्याणे बा। काहे रे? आवस अरे मुता पिया ना दोगला हरामी कुत्ता उठाओ तो तनी। तोरा के कहला खरेजवाए के कहला खावे के आय तहरा के आज मार के मुआ त भागे से। ए दीदियो काहे इतना झगड़ा करतरी? ए त चुप। ई दोगला के कहे नी कि हमर मदद कर, एको काम ना करवाएला मरद मिल के हमरा से तो बोली ना करा के। अरे तो केकरा मरद मेहरारू में लड़ाई झगड़ा ना होला। आइल बनी तो 2-4 दिन रहे दे। ए बनी रहे दी। हित पाउन के ना बोले के। ई हित पाउन ह कि दोगला ह तेगला है। एकरा के आज हम बताओ तनी। तोरा लाज ना लागल हरे ते उठ के दुआरी पर चल अइले ह। आय चल भाग जाए जैसे ना तो तोरा मुंह में चप्पल घुसा के आ निकाल ले आ घर में धइल बा फसुल लिया के पीस काट दे। बुझले भाग जा से। बड़ी याद आवतला। पता बा बबुआ नु सपना में आइल आ कहतल पापा हो तुआर बड़ी याद आवता चल आव। लइका पेट में से जाके तारा सपना में बोलाता दोगल सपना में बोलाता पीस काट दम तहार। ए बनी जाए दियो रहे दी। लड़ाई झगड़ा केकरा में ना होला। आ ए दीदियो रहे दे 2-4 दिन जीजाजी के। ओकरा बाद तेहू साथे साथे चल जाइए। ले चली नाश्ता उस्ता कराई। जीजाजी चली हमरा खातिर आम काट के रख ले ठीक बा। रे दीदिया हई देख जीजवा साथ छिनेरा बा। ओ का भाई रे? हई देख वीडियो दिखाओ तो। देख दोगला बा जीजवा। चल चल आज ओकरा के लतियावा तनी। मेहरारू से ओकर पेट ना भरल ह कि उस साली के साथे सुतता। आज ओकरा मुंह में बोमा घुसा दे। का हो छिनारा का बेटा छिनारा है ना? हई धर दीदी मारे है ना देता है ना करे खेलत रहनी आता कट करे दोगला का बेटा हरामी छिनारा का बेटा छिनारा। आय हई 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 रख के एगो पेट में आ मार चुमा लेता रहते ओकरा से गोल गोल घूमत रहे। और तोरा का बताओ तनी चल उठ उठ हमारा पेट में लइका रख के मुर्गी खाने मुर्गिया ओठ चल उठ के चल तू ये सब करता रू।
चल तेरे मोर बढ़िए गइल बाटे अरे दोगला तोरा अपना मेहरारू से मन ना भरल का रे कि हई सौतनिया पर लाइन मारता रे आय हई हर लिपस्टिक मुंह में लगा के आइल बारे आय हाय दीदी दोगली अपन दीदी के दूल्हा पर नजर डालती है पर बियाह कर जरूरी बा ई सच बात बता। अरे एकरा बर्दाश्त नहीं के होत ई जीजा पर लाइन मारती है सौतनिया मार छुछुआ कहती है जीजा जी आई ना जीजा जी 2 दिन रही ना यही खातिर कहत लखे कि चूमा है गाल में लीली लार पली नाक पली ही सौतनिया आ तहरा के तू दोगलू चलो घर तहरा के लेके चलतनी हम आए भौजी बाद में हम आए 10 दिन बाद में इनका के घरे ले चल के बता चलो तो तू चलो तब बियाह कर चलो। दोगला मेरा कहता कि लइका सपना में आई रहलख ए पापा आव तहरे याद आवता ई दोगला के ई कहे के चाहत ल कि साली याद करतिया साली हमर बोलावतिया चुमा चाटी करे खाती आय लइका के बहाने ई साली लग गइलख एकरा मेहरारू के कोनो चिंता बा आय हमर लइका के कोनो चिंता बा चलो आज तारा के चपली आम घरे बियाह क के लियाइल बार देख लो ए चाची देख लो हाय दोगला साली से फंस गइल बा मेहरारू के